सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। केंद्रीय मंत्रिमंडल में फेरबदल के है पूरा उम्मीद। 1 जुलाई से देश में डीजल पेट्रोल पर लगल प्रतिबंध हटा लेवल जाए। अयोध्या के वकील सभी चढ़ावा चोरी के कोनो भी आरोपी के पैरवी न करतन। पैरवी करे पर लग सका है वकील पर दंड। 1 जुलाई से बिहार के हर प्रखंड के 211 गो डिग्री कॉलेज चालू होवे वाला हल, बाकी तैयारी पूरा न होवे से ई काम पूरा न हो सकल, ऐसे नामांकन है जारी। सीबीएसई 10वीं में अब 3 भाषा पढ़ना जरूरी न है। राबड़ी देवी 5 जुलाई के बाद आवास खाली करतन। अमरनाथ यात्रा के प्रथम पूजा के साथे हो गेल यात्रा शुरू। मुंबई से दरभंगा पहुंचल विमान के टायर रनवे पर फट गए, बाल बाल बच गए यात्री। 108 कलश के पवित्र जल से जगन्नाथ महाप्रभु के करावल गए स्नान। बायोमेट्रिक एजेंसी के सहारे माफिया सभे प्रतियोगिता परीक्षा में लगा रहलन है सेंध। अजमेर जेहल में चंबल के बंद डकैत जगन गुर्जर के हत्या कर देवल गए। बेगूसराय में 2 स्कॉर्पियो के टक्कर में 4 आदमी के मौत हो गए, तब 11 लोग हो गए घायल। दोहा में ईरान अमेरिका के बीच हो सके है तीसर दौर के वार्ता। ईरानी सुप्रीमो खामनोई के अंतिम संस्कार में भाग लेतन बिहार के राज्यपाल सैयद अता हसनैन। अफगानिस्तान पर पाकिस्तान कैलक हवाई हमला, 36 आदमी के है मौत के खबर। यूरोप के कैकन देश के पारा 40 डिग्री के आसपास पहुंच गए, लोग हत परेशान। रूसी राष्ट्रपति पुतिन आखिरकार स्वीकार कैलन कि उनकर देश मुश्किल में है। चीन में भूकंप के झटका महसूस कैल गए। गया स्टेशन के प्लेटफॉर्म नंबर 1B पर आज से 15 दिन लेल हो जाए मेगा ब्लॉक शुरू। फतेहपुर जंगल से 2 भटकल हाथी पिपरा गांव में पहुंच गया, फैल गए गांव वालन के बीच दहशत। पुलिस लाइन रोड में पानी वाला पाइप फटे से पानी रोड पर फैल गए। जेठ पुनिया के अवसर पर झारखंडवस महादेव घाट पर कैल गई महा आरती। आओ अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप 2026 में कनाडा आखिरी पल में गोल दाग के दक्षिण अफ्रीका के 1-0 से हरा के अंतिम 16 में जगह बना लेलक। वैभव सूर्यवंशी के पदार्पण लेल अभी करे पर सका है आओ प्रतीक्षा। 8 बच्चर के पक्षवी बधानी स्केटिंग में बनौलन वर्ल्ड रिकॉर्ड। राज्य स्तरीय प्रतियोगिता में गया जिला के 18 तैराक जीतलन पदक। FIH ranking में भारतीय पुरुष हॉकी टीम नंबर 8 पर है, तब महिला हॉकी टीम नंबर 9 पर। चल चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।